ঠিক আছে আগে আপনার বসন্ত আগে সে ভোজন দিয়ে দেবে তনু ভাই বসন্ত আজ্ঞা ছোট ছুয়া অধিকা প্রেসর হয়ে যাব আপনার বসন্ত সে ভোজন টিকে গাইব তো গোটে ভালো ভোজন টিকে আজ্ঞা আপনার বস ভালো ভোজন দিয়ে আরে তো কণ্ঠ তো পুরো কুকুর কুণ্ড কণ্ঠ মুঁ যদি গীত গাইবি মুঁ যদি গীত গাই দেবি মুঁ যদি গীতটা গাই দেবি লোক উঠি পড়াবি লোকে হসিলে বলে তুই গাই সার তারপরে মুঁ গাই গাই সার লোক পলালে জলদি পালা সার তুই গাই সার হায় কৃষ্ণ হায় কৃষ্ণ বলি যাও জীবন ধমকালিয়া ফুলমালিয়া হ্যাঁ
Ya.
बोर्ड खुली दे Jatuh. Nah, kita berlari lagi.
राजा देखिले मो अवस्था कल केनता आइती ता जा हो लिखि देली बा अरे चंद्र जी तो तू हे कोन पूजा करछु मो नारायण पूजा करछु बापा आए हम हो छि शिव भक्त तू शिव पूजा कर हेले बापा आगे बैठरो नारायण पूजा करी अरे मु कहू छि हमें शिव पूजा करिवे किंतु कोन रे कोन छि सब बापा तू केमिति बुझन आवे शिव पूजा करिवे मोर बापा नारायण पूजा करिवे अच्छा तू मोर बापा ना पुत्र बापा तमे मोर बापा तो के का बुझे आमे तो कंफ्यूज रहछु बापो को केंदा तुमे केंदे जानि पा हां तुमे तो टुकल दे से तो टुकल दे बापो को केंदा आमे जानि पा आ एकदम पूरा सब जमा आ ये बापो चल रही था आ केबे देखि दे पा बोले स्वामी स्त्री रे बापो को हमर हमर बहुत चलु देखा करू मोले को मैं आमे तो बोले का हाल देखो सामान मेरा तुम को भाषा बुझाओ